नवा नवा वीडियो देखे बर हमर यूट्यूब चैनल जीसी गौरव क्रिएशन ला सब्सक्राइब करो और बाजू के बेल आइकन बटन ला दबाए बर झन भुलाहू। भाई संतोष, गेंगरवा खनत का रे? वाह! अरे ननू, आ तो, आ तो रे भैया, आ तो, खने लागबे, आ तो, आ तो। या, फेर मछरी फंसे के प्लान हे का? ए, मछरी वछरी नहीं रे। अरे, मछरी बर नो हे रे। गाँव में सरपंच के फार्म भरत सब झन। हव, तो ओकरे बर फार्म भरहूँ गा महूँ। फार्म भरना हे त एहम जान भैया, ग्राम पंचायत में यार। अरे, एकदम पगला चस का बे। फार्म भरे बर फोटो लागथे कि नहीं लागे? लागथे ना। है? तो ओकरे बर तो आए हों गा, मैं गा एकर गा। फोटो खिंचवाए, फोटो स्टूडियो में जान भाई। फोटो स्टूडियो, कोई फोटो खिंचवात हो, नहीं खिंचवात तुमन हरे? खिंचवाए ना। देखो, अब फार्म बर फोटो खिंचवाते हैं? हैं? कतना फोटो लागथे? पासपोर्ट साइज के। पासपोर्ट साइज के। तो ओकरे बर तो गड्ढा खनत हों गा। ये गड्ढा ला ना, एदे छाती अतना खनहूँ अइसे। छाती अतना उमे उतरहूँ। वो कैमरा वाला हा, तो खींचही, त फिक्स अतना आही, है नी? तनो बन जी फोटो। ओतना दूर तो ठीक है भाई, त चच्चा तो गड्ढा कार खनत हे? वाह रे दिमाग साले तोर। हैं? साले, अब मोला के ठो फोटो के जरूरत हे जानत ते? हैं? मोला चार ठो फोटो के जरूरत हे। तेकरे सन चार ठो गड्ढा खने हों रे। एहन उतर के ओमे खिंचवाहूँ, ओहन उतर के ओमे खिंचवाहूँ, ओहन उतर के ओमे खिंचवाहूँ। चार का तो निकलही हो जी। अबे तो चुनाव में खड़ा हूँ कथा, तो तोर के साल चलत रे? मोला? ए, अभी फरवरी आए, 17 साल होय यार। का? 17 साल? 17 साल होय, अउ चुनाव में खड़ा हूँ कथा बे? जा पे तोर दिमाग के इलाज करवा। मोर दिमाग खराब हे? साले हो, तुहर मन के कुछ दिमाग उमाग नहीं, मोर दिमाग खराब हे कथो बे। त भाग बे, नहीं तुम माहू साले लकड़ी फेंक। भाग, भाग जल्दी। साले हो। आज बिहनक हो गे यार, जे पाथे ते मोला गारी देवत हे, तो दिमाग खराब हे, दिमाग खराब हे कहिके। साला सही में भैया भूत थोड़े हो गे मैं यार। एक काम करथों यार मैं, हाँ, एको झन डॉक्टर कर जाथों, उहाँ इलाज करा कहथों भाई, पूछ पाछ के, सरपंच उरपंच के सवाल हे भाई। हाँ, ये ठीक रही, चल, फोटो तो मैं कभी भी खिंचवा लूँ। साला जेब में फूटी कौड़ी नहीं हे यार। ये साला ज्योतिषी के धंधा घलोक बेकार हवे साला। कोई आदमी आजकल ज्योतिष में विश्वास करबे नहीं करे। पहली साले ला दिमाग के डॉक्टर के काम करत रहेंव। त आजकल तो आदमी साला मोले ज्यादा होशियार लहुट गे हवे। त ओमन ला काय मैं ह इलाज करहूँ? त काय करे जाए, एक आध झन बंदा मिलत भी नहीं हे साला। आजकल बेवकूफ आदमी हित मिले नहीं। साला अइसे लागथे सबसे बेवकूफ तुम ही हरो। कोनो बेवकूफ बनाया जाए यार। चुनाव भी आज साला जेब खर्चा तो रहना चाहिए ना यार। एक आध झन तो आदमी मिलना चाहिए। कोई दिक्कत तो नहीं है। अरे, अरे हाँ, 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 वही रात एक झन आदमी। साला शकल से बेवकूफ नजर आथे, इही ल बेवकूफ बनाना चाहिए। ए, अरे बाबू, आत रे, आत रे। ए छोटू, हाँ? आत, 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 आत। का हो गया? या तो ते एती आ, एती आ। बैठ, बैठ, एती आ। का हो गया? का हो गया? या, बैठ, बैठ, गुरु, बैठ। एती ले, एती ले, एती ले, एती ले। तो माथा के लकीर बतात बेटा, ते बहुत चिंता म हस यार। आदमी मन ना तोला ताना मार मार के ना तोला बहुत दुखी कर दे बेटा। ऐसे कुछ बात दिखत हे तोर में। अब बताओ, तोर चेहरा म देखे से ऐसे लगत हे, माथा के लकीर बतात हे तोर में ना। अरे बाप रे, सूर्य, चंद्र, राहु, केतु, शनि, सबो भारी बेटा। साथ। वाकई में मोर जिंदगी से पूरा परेशान हूँ मैं, पूरा हलाकान हो गे हूँ। ओकरे से मोर दिमाग के इलाज कराए बर जात हूँ। बने देवता असन ते मिल गेस गा, बता दे दा, कुछ बता। अरे, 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 सुन, सुन, सुन। दिमाग के इलाज कराए बर ना कोई डॉक्टर वॉक्टर कर मत जाबे। हाँ, हाँ। डॉक्टर मन सब चीज ला नहीं माने ल धरे भैया। हाँ। ते देख, डॉक्टरी महूँ करत रहेंव पहली, लेकिन साला सक्सेस नहीं रहेंव ना, तो मैं बंद कर देंव, अब ज्योतिषी के काम करत हूँ। हाँ, तो बता, कुछ बता दा। अभी बता होते हैं। एकर इलाज कराना बहुत जरूरी बेटा। हाँ। अउ सुने ते ह चुनाव उनाव खड़ा होथे, अइसे करके बतात रहिस भाई। वही तो मेन बात है, ओकरे बर तो कहात में है का। है ना? तब एकर लिए का दिमाग भी ठीक होना चाहिए। हाँ, हाँ, हाँ। त तोर दिमाग में ना अब राहु, केतु, सूर्य, चंद्र बैठे हे। हाँ, हाँ, हाँ। तेकर लिए ना कुछ ना कुछ मोला ना विधि विधान करे लागही बेटा। हाँ, हाँ। तो ते हटा दे, छोड़ के हटा दे, अरे, ते मोर हाथ ले फिकर कार करथस जी। हटा, हटा, हटा। हमरे गांव के लइका अस, महूँ चाहत हूँ तहूँ सरपंच बन जास, हाँ, तोरो बढ़िया भविष्य बन जाए, है ना? तो एक काम करबे ते, हम ज्यादा कुछ नहीं लागे, हाँ, खर्चा वर्चा, ते खर्चा के टेंशन मत ले, वो सब बनते रही। बस ज्यादा नहीं, 1000 बस लागही। का बात करथस ना? ये। 1000 रुपया रहते तो पूरा दुनिया नहीं खरीदे तो गा मैं। कैसे बात करथस यार? मोर कर 1 रुपया नहीं हे, ते 1000 के बात करथस। कैसनो करके बना दा तो, बना, कैसनो करके बना दा। 1000 नहीं यार। 1 रुपया नहीं मोर कर। अरे, 1000 बात तोला बतात कहाँ, सुन। हाँ, हाँ। 1000 अभी दे दे रे मोला। हाँ, हाँ। ठीक है। अरे, अभी कतको अभी आदमी आही, अभी चुनाव लड़त हे, घर घर आही साले ल खरीदे बर वोट। अरे, ले लेबे नहीं यार, ओकर मन कर गया। अभी तो मोला दे दे रे। नहीं हे गा, 1 रुपया नहीं मोर करा। अब नहीं खाता त कैसे बनही यार? बना गा, बना, अब कैसे देख करके भाई, बना दे। तो एक काम कर। हाँ, हाँ। सूर्य ल तो मैं अपन तरफ से ओकर जो दोष है, ओला मैं दूर कर देता हूँ। हाँ, हाँ, हाँ। एक काम कर, अब बाकी बाँचे ना, राहु, केतु, शनि, हाँ, हाँ। इकर मन बर ते कम से कम 500 के व्यवस्था कर दे बेटा। 500 ले भाई के रहन दे, अब उतनो भी नहीं है, 5 रुपया नहीं मोर कर। अरे यार, कैसे समझे कर भाई, समझे कर बेटा, जरूरी है। नहीं है, मोर कर पैसा वैसा नहीं है, पैसा रहतिस त फिर। अरे काम कर ना यार, महूँ चुनाव में खड़ा हूँ, कहि देबे। मैं जानत हूँ ते चुनाव में भी खड़ा होबे, हाँ। फिर भी चुनाव में खड़ा होत हूँ, कहि देबे आदमी मन ला, अउ तहन ते आदमी कर पैसा लेके बैठ जाबे यार। अरे, नहीं बनेगा ऐसा भगा। अरे यार। तो बना, कैसनो करके बना, अतना सब ला बता दे, तो परेशानी बता, तहू सही है, सब बता। मैं सरपंच में खड़े हूँ, तहू जान रहे थे, हाँ, जैसने सूर्य ल हटा, तैसने ओमन ल हटा देगा। ले चल, ओतको नहीं बने त 150 नहीं हो जी? ते विश्वास कर, हमको 150 तको नहीं है, 150। कैसे बात करथस यार, तोर मैं सूर्य ल हटा देंव, सूर्य के प्रकोप ल हटा देंव, चंद्र के प्रकोप ल हटा देंव, राहु के प्रकोप ल हटा देंव, अब शनि बस के बाँचे बेटा। नहीं महाराज, देख गा, देख सियान, देख, मैं जीत देहूँ तो तोरे काम ला करहूँ मैं। ते देख, हटा दे, वो लगा, हटा दे। हटा। चल, अब मैं सबके प्रकोप ला दूर कर देथंव। हाँ, हाँ, हाँ। अब आखिरी शनि के प्रकोप हे बेटा। ते कम से कम 1.5 रुपया दे दिया, 1.5 रुपया साला गुटखा त खात बनी, आय नहीं 1.5 रुपया में गुटखा तभो ले। का बताऊँ, मोर कर 1.5 रुपया तको नहीं, 1.5 रुपया भी नहीं मोर जेब में, देख। का? 1.5 रुपया तक नहीं है? अरे भाग यार। साला कैसे कैसे आदमी आथे। अरे जेकर तो 1.5 रुपया घलो को नहीं है, तेकर शनि का बिगाड़ पाही रे भैया। अइसने नंगरा आदमी के धन्य है भगवान, धन्य है।